सुनो। हाँ। आज ड्यूटी नहीं जाते? जाऊंगा ड्यूटी पे। और मकान का किराया दे दिया? मकान का किराया दे दिया मन्ने। अच्छा, वो मेरे भाई धोरै फोन कर दे, खाणा खा जागा, मेरी भाभी गई। के गई तेरी भाभी? हाँ, गई वा। वापस आण की दिखै तन्नै? मेरे भाई जैसा सूधा भाई कोन्या पावै, ठीक सै ना? अर वा तो इतनी ऊत सै, उसकै तो दो उठती कै अर दो बैठती कै लागै ना, जब ठीक रहे। यो तो मेरा भाई ए सूधा ठा रह्या है, उसनै घर ना बसाणा। बेकार सी, उसनै न्यू नहीं दिखता अक ले भाई, एकला सा ये क्यूकर पोवै खावैगा। वा भी तीसरे दिन जा ही रह है। सूधे का फायदा ठा रही है, ना तो वो मारै तो क्यूकर जा ले। चल कोई ना, करूँ मैं फोन, ठीक है? हाँ, कर दे, और उसनै कह दे रोटी खा जागा। बना ली रोटी? हाँ, बना ली। तू भी पड़्या ही रह है। हाँ संदीप, रोटी खा जा भाई एक बार। आ जा। के बात है, पां में मसोड़ आ रही है? कोई ना, आराम तै आ जाए। हाँ। चल ठीक है, तो आ जाइए। देख ले, साबत दिन ये बेड पै तै नहीं उठता, कती न्यू नहीं शर्माती अक आगे कितने खर्चे बधेंगे। एक 2 घंटे की ड्यूटी कर आवै है ये ठेकेदारी नै, बता के करेगा, इसा ठेकेदार बण गया अक ले भाई 2 घंटे की करेगा यो। एक 25,000 रुपये मिलै है, उसमें मकान का किराया भी है, दूध भी है और रसोई का सामान भी है। शहर में बता ये 25,000 में क्या हो है? यो न्यू नहीं अक भाई कितै रात की ड्यूटी टोह ले ना और दूसरी कंपनी देख ले। साबत दिन पड़्या रहेगा, बेरा झोटा सा पड़ रहा है, न्यू के खर्चे चल रहे हैं, मेरे तो समझ में नहीं आ रहा कती भी। रोटी राटी बना दी के? हाँ, बना दी है, धरी। जाऊं सूं मैं फिर ड्यूटी। जा फेर, जा ना, कौन सा तू 12 घंटे की करके आवैगा, 2 घंटे में ही फेर आ लेगा। वो बेड कोन्या छूटै तेरे तै। यो दूध मेरा इधर है के? यो तेरा ना है। वे खा जा, तन्नै बेरा है, दिन में कौन आ जा, चल्या जा, मेरा भाई भी रोटी खाण आवेगा, उसनै नहीं दूंगी मैं। अचार दे दे मन्नै। अचार दे दे, अचार कौन सा रह रहा है? एक गंठा, ले गंठा दे दे मन्नै नूं का। हाँ, ले। सब किमे खत्म हो रहा, रसोई का लेणा पड़ेगा। न्यू बता, ये ठेकेदारी में कद ताईं करके खा लेगा? कोई दूसरी नौकरी नहीं देख सकता? या तड़कै कर ले, कोई रात की देख ले, हैं? पकड़े। कर राखी बात मन्नै। तू न्यू बता, इतना दूध कोन्या, देखिए थोड़ा ही सही, इसमें किस किस की बात जागी? अरे दूध तो यू बच रहा रे। फिर बच रहा है, मेरा भाई नहीं आवैगा, तू मन्नै झोटा पालणा है के? बता के काम करे है तू? ठीक है, प्या ले अपने भाई तै प्या ले। भाई तै प्या ले। वो इतना मोटा हो रहा है। अरे बाप पीऊंगी और यो अपने भाई नै दूंगी। मन्नै के करणा है, झोटा पालणा है, इसनै तो कती ए न्यू कोन्या अक ले भाई, नाइट ड्यूटी कितै टोह ले, पड़्या रहेगा जिसा सै। मन्नै तो यो कती अच्छा नहीं लगता। इब खांगी, इब चाल जागा। सूरज। आ गया संदीप? हाँ, और ठीक सै? हाँ, ठीक सूं, थोड़ा पाणी घालूं था यो बैटरी में। काम लाग रहा है, रेखा घाल देवै, क्यों दुखी हो रहा है? रेखा पे कोन्या घालै। अच्छा। हाँ। और सुणा दे। होया पां में आराम कि ना होया? बेरा ना कित होया आराम, ना होया। ले भाई, रोटी खा ले। ले आई बेबे? हाँ, दाल बणाई। तू तो कती त्यारे कर रही थी। और रे, आप ड्यूटी पे नहीं जाते? आड़ै बैठे जब तो आपनै वार होवै थी। जाऊं सूं, इसमें थोड़ा पाणी कम हो रहा था। देख ले, मैं किमे काम बता दूं, तन्नै वार हो जा, और आप चाहे कितनी ए वार लगा दे, वा वार नहीं कती भी। ले मकर। ले। जब तो इतना तगाजा लगा रहा था। शांति बेबे, शांति, बैठ जा। शांति ए सै भाई। आ जा। कोई ना, घाल दिया, यो भी काम में लाग रहा था बेबे, हैं? खाली थोड़े था। तो सामने भी कर सकै है यो, इन्हें तो ओड्डे चाहिए सै। यो न्यू सोच्या तू दुखी ना होवेगी, जाती घाल दिया बेबे। यो मेरी मेर ले ले, कसाई ला लिए तू इसनै। पहले तू पां की सुणा भाई, मन्नै तो देखिए जान बाटी। अरे न्यू क्यूकर के होया? ड्यूटी पे जाऊं था। हैं। पड़ गया अर पाँ मुस गया, मसोड़ आगी। ए भाई, तेरी सारी सेवा पाणी मैं करूंगी, अर वा चाली गई, जाण दे, तू टेंशन ना लिए, ठीक सै ना? बेबे, उसका तो नाम भी मत ले, कति मेरा भीतरला फूक जा उसका जब नाम लेवे है। उनने ना मेरा शराफत का बहुत फायदा ठाया है। तू सूधा, जब तै वा फायदा ठा रही है, उसने बैठी रहण दे, कितने एक दिन बैठेगी वा, समझ गया? ना, मैं ना ल्याऊं इब। तन्ने रोटी टाइम पे मैं दूंगी, लत्ते धोए धाए, अपने भाई का हर एक कहना मैं पुगाऊंगी, पर तू उसने नहीं ल्यावेगा। आए बेबे, मन्ने के नहीं करया, न्यू बता, मन्ने हाथ भी जोड़े हैं, पाँ भी पकड़े हैं। अरे जब तै वा बत्तीस पे चढ़ गई। इब के ना तो उसने कति हद पार कर दिया, मन्ने तो कह दी थी, तू ने जब कति माफी मांग के आओगी ने और अपने सारे काम ने, जिम्मेवारी ने समझेगी, यो घर सै ना, मैं भी नहीं लेण आया करता। ना, ना, ठीक? ना, मेरी माने तो। इसी बन्नो की मन्ने जरूरत ना है, दो टूक आप पो खा सकूं सूं मैं। उसने न्यू नहीं दिखी अक ले भाई, तेरी सासू भी है, सुसरे की है, वा किसे बड़ तो लखा ले, वा किसे बड़ भी ना लखाई। ना, कित लखाई, कोना लखाई, पर ठीक सै ना। इसी न्यू गू खाती हांड्या करे, अर कति नहीं ल्यावेगा। अर है ना, तू रोटी खा आराम तै, अर क्यां की टेंशन मत लिए, तेरा ही घर है, चाहे दिन और चाहे रात। मन्ने बहुत टेंशन ले ली, अपनी देह खो ली, टेंशन ले लेकर। न्यू बता ना, इसा ठाडा था। और इब मैं नहीं लेता, अपने ड्यूटी करी, रोटी खाई, अपना सो गया। ठीक है भाई। उसका बल्कि मैसेज भी आया था, मन्ने कोई जवाब नहीं दिया। ना दिए भी मत ना, अर कति पड़ी रहेगी। मैसेज फोना का मैं ना दूं, जब अपनी जिम्मेवारी पकड़ लेगी ना और माफी मांग लेगी और कति सुथरी ढाला रहेगी इज्जत तै, तो यो घर सै ना, मैं नहीं जाया करता। वा नहीं मांग्या करती, जानू मैं, असली हरिया हुआ। और बल्कि ना, आओगा उसने। सही बताऊं, सही जिंदगी है। हाँ, और तेरी बाण रही। रोज रोया करता मैं, सही अपना दो टूक खा के शांति तै सै घर में। हाँ, सही बात है भाई। और तू रही, तेरे धोरे भी आ जाऊं बेबे। चाहे तू कोटा बा, तेरा घर सै, के को टाल सै? ना। तू रोटी खा ले। ना, तू तो बढ़िया सै, तू तो कति सही सेवा पाणी करे बेबे, पर एक आधी मैं न्यू सोचूं दुखी ना करूं। ना, अपने भाई का काम करते दुखी होया करूं। तू तै ना सूरज भी सूधा सै बेबे, ठीक सै, उसका नाम मत ले तू, मेरी छाती में घा कर रखे उसने, ठीक है? मिलजुल कर रहा करो ना, मेरे तो बहुत सुथरी ढाला बोल, बहुत इज्जत करे मेरी। सही बताऊं। के धोरे रहेगा ना, जब जान पाटेगी, समझ गया ना? तू तो कदे आ, रोटी खा जा, चल्या जा, तन्ने के बेरा? इब तन्ने देख्या नी, ड्यूटी का टाइम हो रहा है और वो बैठ रहे, हम पाणी घाल ले। बेबे, मेरा कहण का फर्ज है, वो मैं कहण लाग रहा हूँ, ठीक सै ना? 25,000 में के हो? नाइट ड्यूटी नहीं देख सकता वो किते? चल ठीक है। कितने खर्चे बधे हैं? रोटी खा ली? मैं तो खा ली। मेरे गेल खा ले, आजा। अरे संदीप, मलाई ले आऊं? ना बेबे। शक्कर भी ले आऊं तै? दाल में देख कितना घी रखा है। अरे फिर खा, मेरी सासू ने नहीं है, 10 किलो की टंकी भर के पहुंचा रखी घी की। मैं, मेरा छोरा तो खूब खाया करे चूरमा। और सुन, कल तो बरती रहता होगा। हाँ। जब काल तेरा गिच घी का चूरमा बना दूंगी मैं। बेरा मैं इतना घी बेबे खा कोनी सकता, इसमें थनथनी आण लाग री, इतना तू गेरा मत कर। मन्ने तो कति न्यू सोची थी, मैं कहा मेरा भाई राजी होकर खागा, ठीक सै, थोड़ा इतना खाया ना जाता बेबे। न्यू बता, घरां कद जागा, भाई ने लिया वही तो। बेबे, वो पाँ ठीक हो जा, जब किते लिकड़्या जागा, इब तो किते जाण का भी कोन्या, सहारा ले ले तो चालूं हूँ, बता। बात भी ठीक है भाई, छोरे बिना जी ना लाग रहा मेरा तो। मैं इब चला जाऊंगा, ठीक होती है चला जाऊंगा, ले आऊंगा, ठीक सै ना? भाई, पर दूध सारा पी लिए। ठीक है। ठीक है भाई, मैं और काम कर लूँ। रेखा। हाँ, खाया भाई रोटी? हाँ बेबे। तो कदे तै खाया है? बेबे, इसे भूख थी। अच्छा। हाँ, खा ली, जितनी भूख थी उतनी मन्ने खा ली। ठीक सै भाई। हाँ, इब लोटूंगा, आराम कर लूंगा थोड़ी, हाँ ना? ना कर ले, पाँ भी दुखै सै। हाँ, दुखी हो रहा हूँ कसूता। अर बेबे, सुथरी ढाला रहा करो, ठीक सै ना? ना, ठीक है भाई, सुथरी तरियां रहे। ठीक सै बेबे। आए, आज मेरा भाई ने क्या तै कह था, सुथरी तरियां रहा करो। ए, वो मेरी भाभी की टेंशन चाल रही है ना, वो बोकड़े की, ज्यां तै कहता होगा। ले, कई दिन हो गए, माँ तै बात कर लूं। घंटी तै जा सै, आओगी के ना। हाँ माँ, नमस्ते। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं माँ। तेरे दोते का जी लाग रहा कि ना लाग रहा? ए माँ, उसका तो लाग रहा है अपने साथियां में, पर मेरा तो ना लाग रहा। हाँ, संदीप आओगा तो बरमा गेल्या भेज दिए, ना तो फिर मैं आऊंगी। आ रही माँ, मेरा बाबू कित जा रहा है? बाहर ने। ठीक है। मेरे तै यो संदीप देख्या नी जाता, भरमा पा के करड़ी चोट लाग रही इसका तै। हाँ, ना न्यू तो मन्नै कह दी थी, अक संभाल तो मैं कर लूंगी, कोई दिक्कत ना है। वा गई तो गई, तू इतनी टेंशन क्यों लिया करे? उसने न्यू भी ना दिखी जब अक थारी संभाल कुण करेगा, कम तै कम न्यू तो देख ले, अक भी बड्डे हो रहे हो, कुण संभालेगा? वा ना है माँ किसे की भी। हाँ, ना मन्नै संदीप तै भी कह दी, मखा भाई धोए धाए लत्ते मिलेंगे, टाइम पे रोटी मिलेंगी, तू टेंशन ना लिए किसी चीज की। उसकी मरोड़ लिकड़ लेगी ना, जब अपने आप आ जाएगी। कह दी मन्नै कोई जरूरत नहीं है लेण की। हाँ, हे रेखा। ठीक है माँ, ताई आगी, पाछे बात करूंगी। हाँ ताई, राम राम, आजा बैठ जा। ए राम राम। बैठ जा ताई। बाहर लिकड़ते हैं, कई लिकड़ी बाहर, मखा देखां रेखा बोलूं, देखां बोलूं। तू दिखे ना, मैं ताणा ही पड़्या। किमे काम था ताई? एक काम यो था, जो बहू गई। अच्छा। Our new बोली माँ, सब्जी ले आइए। अच्छा। फिर मन्नै तो एकली नै जांदे नाल गिच सी आई। हाँ। मखा फिर रेखा की गेल्यां चली जाऊंगी, ले आऊंगी। ना, मैं ना जाया करूँ ताई, म्हारे तो वो है, ड्यूटी पै तै आवे ना, जब आता ही लिया करे। हाँ, या भी बात ठीक है, सै बेबे, कई बार दिख्या करो, इतने झोले भर के ल्यांता। हाँ, फिर मैं ना जाया करूँ ताई। न्यू कहूँ थी। हाँ। तेरा भाई फेट्या था कि? मैं कही बात सही की बहू कोन्या के आड़े? इसकी बहू जा रही है। अच्छा। बात है वैसे ताई के बूझेगी उसकी, तो ना बूझे ना जब ठीक है, इतनी बेसुरी है वा, ना तो टाइम पे ना टूक देवे, ना धोए धाए लत्ते देवे, और अपने भी मशीन में गेर देगी ना, कति मैं न्यू कहूँ, पसीना में तो वे होए जा, कति काई सी लाग जाएगी ना, उन्हें धोवे तो धोवे, ना न्यू फेंक दे। न्यू सड़े जा मशीन में। न्यू सड़े जा। ए बेबे। ना कदे पोछा मारना, ना और ना बेरा ना, वा तो इतनी गलीज है। अब इसमें तो कदे उसके कमरे पे जाकर देखा। पढ़ लिख ना रही वा? ना, पढ़ रही सै, पढ़ क्यों ना रही? अच्छा। जाने। अरे एक आधी मैं बताऊं, बेशक पढ़ी लिखी सूर कोन्या होंता। हाँ, देखो, या बात ठीक कह सै तू। ठीक, वा जा रही है, मखा जाई रहण दे भाई, तन्ने लत्ते धोए धाए मिलेंगे, रोटी मिलेंगी, मैं रही तू क्यां ना खाया, मेरा भाई बहुत सूधा है। हाँ, वो तो दिखे ही है। हाँ। भाई तो तेरा सूधा, न्यू कहा करा, आदमी की शक्ल दिख जाया करे। हाँ, घणा सूधा मेरा भाई तो, वा चाली आली, वा कोन्या बसावे। सूरज तो कह रहा हूँ ऐसा छोला सा। हाँ, वो तो धमका दे है। कलेश सा सुण्या करे हूँ, मतलब, मन्ने बोल चाल ते के मैं बतलाऊं सूं। वो ना किसाए भी। पर कलेश सा सुण्या करे। मैं सीळी हूँ, अब जो भाई इतनी बोलती कोन्या, वो तो माड़ा सा काम न्यून ते न्यून हो जाए, न्यू कड़िया में के लिकड़ेगा। ना, आवाज तो तेरी वे थोड़ी कोन्या आंती। फिर के पता माणस बोले है ताई? तू चाचा चा बत्ती सुणे है। अरे ताई, मैं बेबे। तो छोरे गेल्या सुनती होंगी। बालक सै खेल खिलौने न्यून न्यून गेर देते, जा तो सुनती होंगी मैं तो। अरे बेबे, वाए बात सै, बीर मर्दा की भी हो जा, बाहण भाइयां की भी हो जा, घर में सबकी हो जाया करे। हाँ। पर सारियां का कलेश भी बढ़िया ना होता। ना, कलेश तो कोन्या ताई, मेरा तो मैं जी ना लाग रहा, वो तेरा पोता जा रहा सै, उस बिना के जी लागे है मेरा? हाँ, ये बालक बिना के जी लागे? हाँ। और तन्ने भी अच्छा दादी जी, दादी जी करता हांड्या करता। हाँ, वो ही था, जब पहुंच जाया करता मेरे धोरे। हाँ। बालक बिना, उनके बिना तो मेरा ही ना लाग रहा बेबे। ना ए बेबे। क्यों? चा पाणी नहीं। के बेरा कौन आ जा, कोई ना घर आवा, बहू जा री है ना। ठीक सै तो। ले मैं भी एक आधा काम कर लूं। आ गए? हाँ, आ गया। कति सांझ कर दी आज तै, कित रह गए थे? कितना थोड़ा कंपनी में काम था, एचआर ने भेज दिया था। मन्ने बेरा है कितना काम ना भेज्या, ठीक है, ये तेरे ओडे हैं, उड़ा दोस्तां के कमरे में पड़्या होगा। कितना पड़ा था मैं दोस्तां के कमरे पे, ठीक है। फिर जो रोज 2-2.5 घंटे में आ जा, सांझ होगी। फिर एक आधी बार कंपनी का काम नहीं आ सकता? कुछ ना आता। सैलरी का टाइम चल रहा है बनाने का, ठीक है। अरे, तू तो कंपनी में इसा जा है ना, अक ओडे ना ओडा तैयार है, ठीक है। और बोला कितना ना या कितना तो तरीका देखे तो मैं ना होती। इस कित्ते का ही ठिकाना बता दे मने। बूझ ले तो थोबड़ा बना के बैठ जा। जणु बहुत सूधा यो तो मैं जाणू, जितना तू सूधा है। रोटी राटी घाल के ल्याओगी अक ना ल्यावे? मन्नै पो रखी। पड़ जा आड़ै। लाइट नै बंद कर दे। लाइट नै बंद कर दे। अरे बहुत भूंडी उठी नी थी। हैं? उठ ले। तू न्यू बता, चाहवै के है, पड़न देगा कि ना? अरे चाहता मैं कुछ कोन्या, रोटी राटी बना ले, खा पी के चल्या जाऊं है। कोन्या बनाती, कंपनी में भतेरी छोरी लवा रखी है तन्नै, उन पे मंगा लिए, एक मंगाओगा तो चार आऊंगी ना, उनके खा लिए। घणी नी बोलै सै। क्यों बोलूं के हूँ? और बोलूंगी तो तू क्या कर देगा? बोलण लाग रहा घणा। अर मन्नै बेरा तेरे पर क्यूकर लिकड़ रहे हैं, ठीक है? तेरी माँ का फोन आया होगा, वा ना बसण दे म्हारे घर नै। या तो बोले तू जा अपने घरां, बाट देखण लाग रही वा। आया इसा तू। अरे या ड्रेस किस ताईं पहर के जा है? खड़ी होकर रोटी बना ले, ठीक है? मन्नै न्यू बूझी, या ड्रेस किस ताईं पहर के जा है? इसमें भी पहरण में किमे दिक्कत हो रही है? ड्रेस है ना, वा क्यों ना पहर के जाता? किसने दिखाओगा तू? हैं? किसने टाइम देखा है? तेरे दिमाग में चाल के रहा है? मेरे में तो जो चाल रहा है ठीक सै, पर तू अपने में बता दे। ये तेरे दिमाग का फितूर मेरे पर ना लिकड़ै। मेरे, ठीक है ना, ये दीदे मत काढ़े, ठीक है? मत काढ़े। और ना जाणै फिर तू मन्नै। दीदे काढ़ के लखावे है। ओके, जा। बका तो दूंगी मैं तन्नै। बोले घणा मेरे आगे ना, जुबान निकाल देगा। वो है ना, तेरा भाई भी आंदा होगा, ठीक है, उसकी भी रोटी बना दे, मेरी भी बना दे। मेरा भाई आगा जी, मैं अपने आप बना लूंगी, तेरे में से रह तो बताओगा मन्नै अक मन्नै किसकी बनानी है और किसकी ना। तन्नै जाणा तू जा, बाहर होण लाग रही। वो खामखा भूखा मरेगा, हैं? वा टेंशन मेरी है, तेरी कोन्या, ठीक सै? चाहे मेरा भाई भूखा मरो और चाहे ना मरो, तू ठेका ले रहा है। अब अपनी सोच लिया करे। आज मंगलवार है ना? बेरा मन्नै, तू शिक्षा मत दे। मंगलवार सै, वो व्रती है, मन्नै शिक्षा की जरूरत ना है, ठीक है? व्रती है वो तो आवे कोन्या फिर। मैं न्यू कहूँ ना, मन्नै बाहर जाणा पड़ेगा आज भी। तेरे तो रोज के ओडे हैं। ठीक है। तन्नै बाहर ना जाणा, मैं 6-7 बजे भी। घणा ना बोले, मैं सब जो समझूं, मन्नै पागल में ना लावे। बाहर, बाहर हूँ तो इसकी 2 घंटे की ड्यूटी है, और हूँ यो बाहर जागा। और भतेरे तेरे तो तले बेच ले जांगे, और मन्नै बेरा ना तू जिकर जागा। किसे ने लेकर जाता होगा, पार्टी बनाता होगा। माया ना छत जाएगी, घणी मत बोल रे। ला तू हाथ। ला तू हाथ। ला ने। ये हाथ ना, ना कटवा दूंगी, कदे नहीं मानता, और मेरे आगे जबान मत काढ़ा करे। फिर रोवेगी नहीं भाई आगे, ठीक है? रोवेगी भाई आगे, चाहे मैं किसे आगे रोऊं, ना तेरे ते डरती, ना तेरी माँ ते डरती। मन्नै बेरा सांझ नै उसका फोन आया होगा, या तो तू कच्ची की तरियां बोले ना, तू क्या ना बोले, तू तो मूसे की तरियां रहा करे। और घर बसाणा ना तो लिमिट में रह ले, मेरे तो बोलेगा नहीं। आसान ना होगा। बड़ी बेकार सै। भाई ना आंदा तो चुप, अपने मैंने को चुपचाप ले जा, बनवा लेगा, चुपचाप ले जा। मेरी तो रोटी बनानी है कोन्या। बनवा लेंगे, ठीक है? हाँ, बनवा ले, नहीं तो बना, बना। अंडा का नहीं एक ऊपर खांता, बनवा ले। ए, दिमाग खराब कर रखा है। तड़के तड़के किते भी चैन कोन्या। ले मैं तो नहाऊं जाकर। फिर वो संदीप भी आओगा, उसकी भी दे ले तौलिया भी। जरूरी ना नौकर ला रखे हैं दो चार। न्यू नहीं, आ किसने ठिकाणा सर सुखा जा। और ये लीतरे भी मैं ठाऊंगी ना। ले अपने भाई ताईं है ना चूरमा बनाऊंगी, गरम गरम खा लेगा। इब चून छाण के धर दूंगी, आवगा ना जिब बना दूंगी। और इसा कती पिचकारी आला चूरमा बनाऊंगी, कती न्यू घी तरेगा। कती देख ले, ध्यान ने मेरा भाई कती सुखा दिया। और मैं तो इब अपने भाई की है ना खूब खाण प्याण ने दूंगी, खूब सेवा करूंगी। वा न्यू सोचे है अक तेरे बिना उसका गुजारा ना हो। मैं तो याद भी ना आण दूं अपने भाई के। और उसने न्यू नी अक भाई क्यों अपने घर जा, अपना घर बसावे, कती ये ना सोचती, ना सोचण दे। आवगी तो आ जाएगी और ना तो ना सही। मैं तो अपने भाई ने है ना कती खूब खाण ने दूंगी, खूब सेवा पाणी करूंगी। आवगा जिब बना दूंगी, गरम गरम खा लेगा। चाल आया? तू तो बहुत तावला आया, न्यू कह के गया था अक मैं तो रात नै वारी आऊंगा। राजी कोन्या के? कोन्या राजी मैं, तू झूठ बोल के क्यां तै जा है? झूठ बोल के गया था, फेट आया होगा ढब्बण नै, हैं? घणी बोले सै, तू यानी जुबान नै बंद कर दिए। घणा तो तू बोलण लग गया है, जब तै तेरी माँ का फोन आण लग गया ना, तू बोलण लग गया, मैं ना बोलण लगी, ठीक है ना? वो ढब्बणा नै टाइम दिया था, आई कोन्या के वे? कंपनी के काम तै जा रहा था, तावला निमट गया तो तावला आ गया। कितना तावला निमटता, काम तो तेरा 2 ही घंटे का है। फोन उड़े जाके तसल्ली कर ले। तन्नै न्यू बेरा मैं जाऊं कोन्या जाता है। अर तन्नै न्यू बेरा हो ना जागी, अर तो तू क्यां नै ओड्डे भरे? तेरे के पां कोन्या लाग मैं जाणू जितना इतनी जुबान चालण लाग रही, अरे तो पां ना कोन्या चालै के तेरे? मैं तो कती जाए जूं, पर तू कोन्या, ठीक सै, मैं जाणू जितना तू पाणी में है, ठीक है? इब मैं आंख्यां नै मीच के खड़ा हो जागा, मैं कोन्या डरती तेरे तै। हाँ। आए छोरी। आजा भाई। तेज बोलण लाग रही, क्यों ताता खा रही है? बाहर की आवाज आण लाग रही है। ये बात होती भाई, बैठ जा, पाणी ला। सूरज, आ गया? हाँ, आ गया संदीप। के बात होगी? ए, कुछ बात ना। ना कि छोड़ ना। किमे तो बात सै, रोला सा हो रहा था। अरे, एक बात हो तो बताऊं बस। क्यों, इतनी कितनी बात हो रही है? अरे रहण दे नै खामखा, तू क्यों उलझेड़े में पड़े? तन्नै अपनी भतेरी टेंशन रहे पहला। मेरी टेंशन तो रहेंगी, तू छोड़ दे तै। तू अपनी बता, के बात हो रही है? मेरी भाण कुछ कह रही है, सुन रही है, कुछ बात है, तू मन्नै बता। भाई बता, भाई की तो मानेगी, हैं? अर तन्नै बेरा है, मैं उनमें तो ना हूँ। तड़कै रोटियां बाबत कलेश छोड़ के गया था, अर कई दिन हो गए, घर का भी कलेश राखै है, तेरी माँ न्यू करै, तेरी माँ न्यू करै मेरी गेला। इब गई थी उड़ै, तेरी माँ नै मेरी गेला न्यू करया। एक तो मेरी माँ नै घी घ्या दिया, सब कुछ दिया, हैं, अर ऊपर तै उनकै बदनामी बांधै है। ना सूरज, या तो बात मन्नै भी कही थी, मन्नै भी घी गेर गेर के देणा हुआ, तेरी सासू तो भतेरा काम करै, तेरे तै घी पहुंचाण लाग रही है। मोह है जब तो पहुंचावै अगली, हैं? ना ये ना कोन्या दिखता मोह। ले भाई, फेंक दे इसनै तै। मोह है कोन्या इसका किसे में। के सुणन लाग रहे हो? के सुणन लाग रहे? पूछ ले, के कर, रोटी भी ना देती तू? देण लाग रही, और क्यूकर दिया करै? हाँ, न्यू दिया करै, छो में ना। तू ना जानता यो जिसा है। मन्नै तो सौ बै के कह राख्या, सूरज बहुत सूधा छोरा है। मैं इसका फेटण लाग रहा, मन्नै बेरा कोनी के, मन्नै माणसां की परख कोन्या के। और सुन, तेरी भाभी मेरी गेल गलत कोनी कर रही, तू कर रही है ना, जब व्यवहार कर रही है, आगै आ रही है, तेरी करणी आगै आ रही है मेरा। अरे सुन ले, यो बेरा किसा है, एक साल में तो मैं इसके घर आ गई, और जब रोटियां का टाइम होया ना, इसकी बेबे तो ना नहाण बड़गी बाथरूम में, और इसकी माँ जोत बत्ती में बड़गी। मैं इनके टिकट पर हूँ, मैं नौकरानी जा रही हूँ इनके। हैं? जो घर का काम कर ले, नौकरानी होया करै के, न्यू बता दे। जो मेरे तै ना हो, उन तै एक टाइम की भी न्यू नहीं, अगले भाई को के खवा दे। काम करण में भी घट है या। क्यों आ रही थी, की जा रही थी, क्या उनके रोज जाती, पूरे एक साल में गई थी। जब तन्नै इन बातां का दुख था, फिर तेरी भाभी करै, जब तू दुख आया करै मेरी गेल ना, जब तू खुद एक काम करण लाग रही है, हैं? वो मन्नै इतनी बड्डी बड्डी शिक्षा देती, भाई, वा न्यू करै सै, भाई, वा न्यू करै सै, तू के करै सै? हैं? घाट घाल रही है। सुन, तू हांडै कितै कितै, कितै हरिद्वार, कितै आड़ै, कदे तीर्था पै हांडै तू, हैं? और ना तू बटेऊ की सेवा पाणी करती, ना सासू की, ना ससुरे की। सासू ससुरे कर ले ना, वो ऐसी रखै, हांडे तै कुछ ना होवै, वो पुण्य ना मिलै। कोई फायदा ना है घूम के आए का। इब गए थे घूमने मथुरा। न्यू बता, एक आधी ये खातर गया हूँगा मैं। एक आधी की तो बाहर ना जाती, सासू ससुरे का करै ना, इतना पुण्य कमा ले हैं, हांडण तै के होगा? वो तो भगवान का नाम ले दे, वो सासू ससुरे नै भूखे मार दे। न्यू कुछ ना होया करता। बाकी बेबे तन्नै तो मैं कति छका दिया, मन्नै तेरे तै या उम्मीद कति भी ना थी। मैं कहा, मेरी गेल भुंडी बण रही है ना, तो तू न्यू सोचेगी, मेरे भाई गेल भुंडी बण रही है, मैं अपने आदमी गेल बसा के दिखाऊंगी, पर ना, मेरा कुछ फर्क नहीं पड़ता। और तेरे मैं कदे नहीं आऊं, छक लिया मैं, ना मैं तेरा भाई, ना तू मेरी माँ। अरे कित जा है, जा रोटी बना ले। ना सूरज, कति दिमाग खराब हो गया, सही सही बताऊं मैं, इतना दुख तो जब भी ना आया था, जब मेरी बन्नो ने मेरी गेल्या करया था, जितना आज आ गया। बैठ जा भाई, रोटी बना के लाऊंगी ये मैं। थोड़े हाथ, तू अपनी रोटी आप खा ले, मैं तो कोई ना। अरे बरती बासी है, तड़के का भूखा है। ना भाई। ठीक है, बैठ जा, आ जा। घणी ना कह, देख तेरी बात मोड़ी नहीं जाएगी, मेरा कति दिमाग खराब हो गया, तू मेरी मान। ठीक है, इसका तो मन्नै कोई नहीं। इब होगी राजी? मैं क्यों तू राजी हो गया? क्यों बात छेड़ा था मेरे भाई को, उसने के बेरा लागे था? क्यों? तू कलेश कर रही थी। भूखा रहेगा, ठीक है? शाबाश, दिन भूखा रहेगा। तू कलेश कर रही थी। मैं क्यों करी थी? मैं तो हकीकत कही थी। हकीकत कर रही थी। हाँ। मेरा तो कलेश कलेश नहीं लगता। और तो क्या था? भाई का है? मथुरा तो मन्ने लेके गया था, मन्ने बेरा जिस ताई टाइम दे रखा था, जिसने फेटण गया था, ठीक है? ये जोड़े तेरे ते, ये जोड़े तेरे ते हाथ। शर्म की मारी ना बोली। तेरे ते राम जी बचावे, ठीक है? बता, मेरा भाई भूखा गया, बरसी बासी हूँ। भाई बाबत तो देख क्यूकर रोवे है, बोब्या रोवे, बोब्या। अरे आदमी तड़के ते भूखा है। ठीक है, मैं के बरती कोन्या? मैं भी तो तड़के का भूखा हूँ। बता, तेरा क्या बिगड़ा? मेरा कुछ बिगड़ता है ना। मन्ने न्यू सोची थी रे, चूरमा बना के खवाइए, और उन्हें सूखे टिक्कड़ भी नसीब ना होए बेचारे ने। कित तै होंगे? आदमी की तो तू आत्मा मारण लाग रही है। अर उन्हें अच्छे लागेंगे तेरे चूरमे? ये तो सूखे टिक्कड़ तक खा के तक खा दिए। कदे तू नहीं मानता और करते भी मानता। ठीक है, मेरे किस्मत में ये सूखे टिक्कड़ भी कोन्या, ठीक है। सूधा बना रहे। सूधा बना रहे। ए भगवान। राम राम। कह सारे बाहण भाई। हमने जो नाटक बनाया है, बेबे, पहला दुख उसी दिन मान्या करते जो बाप से पहला बेटा मर जाता। कि वो दुख, चले दुख तो वो था ये, पर उससे बड़ा दुख जिसके घर में नार कली आली आ जा सै ना, उसका तो न्यू ला ले, नरक घर हो जा है, कुंड नरक का भर जा है, उसने कदे शांति नहीं आ सकती। बाहर जाएंगे यार, के बात थी, घर में तो शांति सै नहीं, फिर बाहर भी दिमाग खराब हो जाए। एक मिनट भी उस आदमी के घर में, मतलब मन में शांति नहीं हो सकती। बेबे, अब इसा काम करना चाहिए अपने बालक ने शुरू तै ही, अपनी बेटा हो चाहे बेटी हो चाहे बहू हो, भाई बहू तो स्याणी हो जा, वा तो फिर न्यू कहा करे, कर ना माना, अपने माँ बाप का बत्ती असर पड़े है, गुरु का है, माँ बाप का बत्ती असर पड़े समझाण का। अपने बालक ने शुरू तै इसी शिक्षा देनी चाहिए भाई, बड्डे तै गलत नहीं बोलना चाहिए बेबे, गलती ने गलती मानना चाहिए। अर ते वे संस्कार पार उतरेंगे। अच्छी शिक्षा बेबे बच्चे ने ऊंचा चढ़ावेगी। मीनाक्षी, वो कमेंट आला के नाम पढ़ दे बेबे। ते भी अपने न्यू सोचना चाहिए, बच्चे ने अच्छी शिक्षा देवे, जो भाई आगे जाके भलाई लेवे। नाटक का नाम है चटोरी बुढ़िया, भाग 5। तन्नू, चिंटू, शीला देवी, राधा शर्मा, चारू, निर्मला, संतोष मान, नीलम अहलावत, अनीता, मुकेश अहलावत, प्रीति कौशिक, नीलम रानी, सोमवीर, जतिन, मंजू हुड्डा, अनुज, सुमन जाट, नितिन हुड्डा, उषा देवी, बलराज, गीता देसवाल। धन्यवाद जी, धन्यवाद। आप अपना प्यार इसे तरह बनाए रहिए, हमारा हौसला बढ़ जावे है। भाई, जो तुम प्यार दे रहे हो, इसका हम इतने खुश हो जाए, हम शब्दां में बता नहीं सकते। मेरा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लाग्या। राम राम और शेयर जरूर कर दियो।